तो एक हेठ जी तो गों रो, जको वो सेठ की बापड़ो धनेश्री घणो ही तो। और बीजो को भक्ति भाव रे नव नव धाम तो कोनी। पण ठीक है, धनेश्री तो हेठों करे, आगे दुनिया पळती, हेठों लेवता, पाळता, पळता, देवता, लेवता, काल जमाना, अब का जमाना में देवता बणिया। हेठ जी धनेश्री घणो, हेठ दीकरो एक। तो दीकरो एक जको हमें भलो छोकरो आपरे 15-16 बरस रो हुओ, अर हेठ जी वो बीमार। बीमार हुओ तो हेठ रो हा निकळे री खिरियो पड़ियो। बहुत दुखी हुई, गाँव रा कोई आवे जोवे। 4-6 महीना हुआ, 12 महीना हुआ, हेठ रो हा तो निकलतो ही कोनी। कई पूछ्यो रे भाई हेठ जी, तो जो हा क्यों को निकलतो? तू हमें तो हपा कुड़ियो पो, हपा कटियो पो, और हा चाल 15 में कौन कर पड़ी हुआ? तो ये के मों छोकरा ने हेलो करो। छोकरो आयो, छोकरा ने पूछ्यो, कह्यो, बेटा, यूं करणो है कि एक तो तने हूँ बात बताऊं जको याद राखे। हाँ, को। कि एक तने कोई भी भगवान री सोगन भी खाते है, तो वे बात नो लोपे मते। भगवान की तने सोगन है, एक काम मत करे तो नहीं करणो। बीजे में अपने घर हों लेर दुकान तक, देखो तू तावड़ मत लगाए। बे चीजों रो एर मौज प्राण जाहे, वो तने एक बात बताऊं, याद राखे। हेठ जी गया। हमें ये बड़े तो हमजो कोनी कि तावड़ मत लगाए, दुकानदारी री मोटी बात की है कि तावड़ों में फिरे, बड़े गलियों में फिरे, दुकानों बंद कर, तो वो तावड़ ही जे। दुकानदार तावड़ नहीं लगावे, तो वो दुकान में ही रहे, तो वो बिकरो रहे। दिन आथो उगे बेचारे है, तो मैं ग्राहक आया, तो दुकान बंद पड़ी जान, परो जाहे बीजी दुकान। ये तो कारण है। दुकान खुली राखे। तो ये पिरोळ भी कराई, माथे बाप जी रो खर्च बीजो कर, पैसड़ो खा हाथ पाणी फेरियो। अन फेरियो तो फेरियो, हमजियो कोनी कि तावड़ मत लगाए, तो भाई स्याळे में आई ही जाई। तो हमजियो, गोळ्या। तो हमें ये हेठ रो बियां रो कसे हगाई करी, हगाई करी, परणावण ले गया, जौन भी करी, जौन कर, परणी गयो। परणा रे जा रा री तो ही जो बींद बींदणी रो बिछोड़ो करियो, बींदणी तो बिछोड़ो माथ ले आवे जो वाहणी ले आई छोड़। वाहणी बोले, के हेठो धन भगवान री होगन ये हाथ मत लगाया। तो वा लगायो कोनी, वो के मारे बाप रो कहेड़ो हाथ मत लगाया तो को लगाऊं। अब वो हेठोणी अलग रहे, हमें ले जौन पाछा घरे गया, तो घरे गया तो उहे रे पड़ते के बाद ये हाथ मत लगाया तो हेठोणी हाथ हेठ लगावे के। बात ये ने याद रही पक्की। अब ये दीठो कि हूँ हेठोणी रात री बाटड़ी को खाऊं तो हूँ बाटड़ी मौज अलग कर खाई। हेठ आपरी बाटड़ी अलग करे, हेठोणी आपरी अलग करे, कई दिन हुआ। अब हेठोणी दीठो कि मौज बहन बैठी बीजोड़ी, वो हूँ ले आऊं, अर ये परणाऊं। मैं हाथ होगन खादी, पण ये धन माया रे धणी बीजा है, धन घणो ये। अर मौज बहन नो भी परणाऊं। अर बीजो खावण पीण कमी है कोनी, घणो ही है। हेठोणी की जार, आपरी बहन री मांगी माइतरों में, कहते हैं, मौज बहन बीजोड़ी दियो, वो रे होगन भी खोड़ाई है, मौज हाथ लगावा कोनी। अर ई मोर परिवार हुए कोनी, तो थे बीजोड़ी बहन परणाओ मौजे। धणी नो, मौज ये रे माया है, ये रे लड़का है, तो वो धन तो हागी धणियोड़ी देई छे। एक ही जोगदा है। हगाई ठाई। हमें माथे खाओ पूछा, बिया जौन कर ले पाग्या। उवान और तो ठा थी हराम है, तय कर वो तो भगवान री होगन मत खोड़ाया, कोई बोले पंतरे परो कोनी, तो ए बड़े यांज रहे। वो नाइयोणी ने हमजाई घणी, नाइयोणी हराम वही हमजाई रहती कि तू मत भोले पंतरे होगन मत खोड़ाई, भगवान री खोड़ावनी। हेठोणी हुए ना दे, मन से पुगी जान के हेठोणी रात में लगाया था, भगवान री होगन है। वही जड़ी रह्यो तो रुड़ाए ना। मैं बहन नारा माथा पिंडा कूटे, नागी रोंडी पाली उड़ी क्या माडी में कही जाए। कही तो भगवान युवा रे फोरे मणूरी। हमें बिन्ने बहन अड़े बढ़िया आपरी रोटड़ी करे अलग, वो आपरी अलग करे, बैठे रहे। बैठा रहा, बैठा रहा, बड़ी समय हुई। तो कृष्ण भगवान एक दिन ये ना नारद कहे कि मैं काम थाने बताया जको थो करियो कोनी। तो ये मैं जोड़ो बड़ी भगत कोई है, भगत में हूँ जो, मैं हबद कर को भगत कोनी। तो एक दिन नारद ने लियो के हाल, वो मरतू लोक में हालां। हमें भाई ना भाई, वो हेठ रे घरे। हेठ रे घरे आया, आए। वो सा डेरो करियो। तो बिने महात्मा बण्योड़ा। और सेठ जी बापड़े यों स्वागत करी, बेखोण्या। लुगाई कही भोजन करो। तो महाराज आया, यों रोटी जीमा। तो वो हेठाणी तो रसोई बणाई है। रसोई बणा रिया जाणो। भगवान कह्यो, कह्यो कर्या, के रसोई तो बणाई है, हाँ, तो बणाई है तो अपने तीन ताहड़ा परूस्या। एक तो ताहड़ो है मोंजो, एक ये संत रो है, एक ताहड़ो है थांरो, थे तीन लोग, बे लोग तीजो धणी हो नी, हाँ, एक ताहड़ो तो आपरो है, बे मोरा है। अब हेठ दीठो बात तो फही मोंज होगन है भगवान री, और ए तो भेळू जीमा है। ताहड़ा ल्या राख्या, हेठ पड़ी मई, मई कोई आपरो ओरो कोठो जिके में बड़ और लेवते कटारी काढते खादी होरळ जको। हेठ जी डिगली बाबा। थोड़ी टाइम भगवान तो लीला देखतो जतो, पण वो खत जोयो। थोड़ी जे जोई बीजोड़ू हेठोणी मोटोणी के तू जा, ओ धणी तो आयो कोनी, लिख बैठो मैं भोजन, ई मैं करूँ कोनी, थे नी करियो थी। हेठोणी में जावे तो कागल दोई रो बुओ पड़्यो, खत्म हो गयो। ओहो, धणी तो मर गयो। हेठोणी ओई उठा दी कटारी, आप होरळ खादी, आप ही खत्म हुई। बे मर गया, बीजोड़ी हेठोणी के तू जा, वो बिन्ने धणी तो कोई मैं क्यों आए, को कर आवे ही नी। तो ए हेठोणी पड़्या तो बिन्ने मरिया पड़्या, तो इजन हूँ राखी करूँ लारे, अपनो डेरो भेळो करो यार। वे हेठोणी उठाए, कटार कही, उठाए, ओही खादे खत्म हुई। तीनी बार मरिया। नारद ने कह्यो, तू मने मई जाओ तो क्यों डा है? अरे झाल ल्यावन। ताहड़ा परूसे पड़्या, जीमे कोनी। नारद जी मई खोल जुआ तो लोई रा खागड़ पड़्या, तीनी मुआ पड़्या। ये कह्यो, अपन होगरा जीमे आवे, मरतू रोक है। अड़ा कोई अपन पकड़ा है, हमें आलू परा कूदा हूँ बाप। क्यों? वो तो मरिया बा मई। तो वो दौड़ा पके जा है। मरिया बा। तो दौड़्या हो कियो, तो दौड़्या हो कियो, ये तो मरतू लोक में डंडन फंडन रीतों वही राजा वरी राज चले, अपनो ठापड़े, अपन पकड़िए नी, अपन कुण पकड़िए? भगवान मई बड़्या और माथे मेरे को फेरियो, हाथ फेरियो, तीनी जनता उठ्या, उठो। आओ, ये भोजन आप करो, मैं ही करो। हेठ बड़े गए, भोजन हमें कौन कर करो? के कौन कर की ते देही पलटाई भी, तो जे ते पूरो नेम पाळ्यो, तो खत्म हो चुको है। ए बखरो पाछो तने जागृत करियो, उदी करियो। तो तू हमें तो होगन वो पड़त पूरी हुई, और ते रोटी जीमो। ताड़ा वर जिमाया, जिमा कर रहा तो मैं एक दिन बाद आप की करियो, नारद न छोड़ियो तो कि मैं जड़ो भगत है, तो सच्चाई कूड़ाई माथे बात चली। नारद एड़ो रोई रोई बनवास जोई उए में जार में होण्यो के तू एस बैठो रहे, ए हूँ कड़ो काढो, ये बाहर जाए मत, मैं बैठो रहे। नारद बड़ी मैं कृष्ण भगवान तो थोड़ा गुप्त हुआ। और हमें लागी तरह, तरह फरे आया कोनी भगवान, हूँ तरह मरो, हूँ कर करो। सूर्य माथे तपियो, हवा लू बाजे, उनाळे री समय मौसम। जाणो, एक पाणी आली माळे ने कोई घड़ो भर्यो, ठंडी मटकी बे पाहोड़ी, कोई पाणी पियो, ठंडो पाणी पियो। आपणे आड़ा जोयो। ओ अरे या मना पाणी बात में ये साए। ये के ओ महको आई जे, पिए दे सारो पी बुझा, ये महको आई जे। हमें डाणे जोयो कृष्ण नेड़ो तो कोर दे तो हूँ पी जाऊँ, पी मरण तरह। जाए पाणी पी पाछो आ बड़ी वो बैठो, लिखे रे भाई। भगवान थोड़ी सा प्रगट हुआ आया। हाँ, नारद। का नारद के हूँ तो तरह मारे मुँह थे आया ही कोनी। अरे कितो हूँ तरह मरियो, यार लू माथे गागे। पाहा बाळ। पछे कयो पाणी आले आई, पछे तो पाणी आले तनो पायो तो, पाणी बाड़ी पायो नी। पायो कि तू उस जा पी को आयो। पायो पाणी इस कदे आई थी। तो ते हाँ जग कितो को जल्यो संत ना होता जिको दई तागी। मर गया बा, पुखराज जिंदा बा कर्या, पण उवां रो आपरी ओड़ को छोड़ी, तू इतनी बात है, जकीन को झल्यो। तो तू कहे कि मो कार्यो क्यों को, तो तै मैं तो जकीन ही कोनी। तू तो मते हाँ चलाई। तने जरा मरण को दे दी, बैठो रहे, बस अंत तो पावणो ज पड़त नी। तो तोंज नारद, बिखवाह तने रेव करके हूँ जरा मरी ही, वो जाणो तू पाणी पीण गयो, जे बिखवाह तने खरो राखे, तो पाणी तने ओस पाए जो ये जगह ही पावत नी। तो ये संतों रे बातों है, मोटी बात है, मोटे नेम री। नेम जको करियो, वो कार्य शुद्ध ज रहे। और वो जको नेम छोड़्या पर जी डगल पिछड़ वही, आगो पाछो वही, हमें वां करो, वो वां करो, वो वां करो, तो वो वां ज रहे, कदी हुई को है, हुई जाए। हरि ओम।